हमारा से यदि तोहरा के भेंट हो गया, ए बाबू तोहरा से बड़का मिस्टेक हो गया। तो भाई हो, आवत सबसे बड़ा भोजपुरी के सॉन्ग जवन की पूरा सिस्टम हिलावे के दम रखेलिन, जेकर नाम ही अक्षरा सिंह बा। रउआ लोग ते शेरनी अक्षरा सिंह के नाम से बुलावल जाला और आज वही अक्षरा सिंह जी के नयका गाना के अपडेट आप सबके है गरीब छोट भाई लेके आ रहल बा। तो बाबू आपके बता दें कि 1 से 1.5 महीना से अक्षरा सिंह जी के कौनो गाना ना आवत रहे, और जब आयल तो बाबू पूरा यूपी बिहार झारखंड हिलावे वाला गाना लेके आ रहल बानी आपन भोजपुरी के शेरनी अक्षरा सिंह जी। तो रउआ लोगन के हम बता दें ई गाना के पोस्टर 14 से 15 घंटा पहले ही शेयर कल गई है। रउआ लोग सबसे पहले स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली, जौने गाना के टाइटल बा मिस्टेक हो गया। ए बाबू समझ गईला ना, मिस्टेक हो गया। अब केकरा से मिस्टेक हो गया, ई गानावा सुनले के बाद हम सबके पता चली बाबू कि केकरा से मिस्टेक भइल रहे। तो रउआ लोग एकदम बनल रही जा, काहे से ई गाना के और कोनो अपडेट ना आइल बा, खाली बस गाना के पोस्टर शेयर कल गई है, जवन की अभी फिलहाल के लिए गाना कमिंग सून में रखल गई बा। अब भोजपुरी के शेरनी अक्षरा सिंह के आवाज़ में ई गाना आवता मिस्टेक हो गया। ई गाना के लॉन्च कल जाए अक्षरा सिंह के ऑफिशियल यूट्यूब चैनल पे। अब बहुत जल्द हमारे चैनल के माध्यम से रउआ लोगन के पता चल जाई कि गाना कौने डेट में आ कितना बजे लॉन्च होखे वाला बा। तो फिलहाल कमिंग सून में गाना के रखल गईल बा।